चुमेला सखी भातारे मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी चुमेला सखी ए सखी टोई टोई बिहान करतानी खटिया के पाटी पतर पेला जवानी। ए सखी टोई टोई बिहान करतानी खटिया के पाटी पतर पेला जवानी। दुबई में जाके पियावा रहेला सखी भातार मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी भातार मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी चुमेला सखी भातारे मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी चुमेला सखी हो गइल बा साचो में आदत कर मन के मनावे के। चढ़ली जवानी जोबना बेचैन बाटे चोली खोलवावे के। चोली खोलवावे के चोली खोलवावे के हो गइल बा आदत साचो में कर मन के मनावे के। चढ़ली जवानी जोबना बेचैन बाटे चोली खोलवावे के। चढ़ली जवानी में अगिया लगावेला सखी भातार मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी भातार मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी चुमेला सखी भातारे मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी चुमेला सखी वीडियो कॉल से मंगनाई भरे व्हाट्सएप पर देख के। राती में टोई टोई मन गुदगुदावे दूर से निरेख के। दूर से निरेख के वीडियो कॉल पर मंगनाई भरे व्हाट्सएप पर देख के। राती के दूर से मन गुदगुदावे ऑनलाइन देख के। कार्तिक सरवेश को बनल हंगा उठावेला सखी भातार मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी भातार मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी। ए सखी टोई टोई बिहान करतानी खटिया के पाटी पतर पेला जवानी। ए सखी टोई टोई बिहान करतानी खटिया के पाटी पतर पेला जवानी। दुबई में जाके पियावा रहेला सखी भातार मोरा फोनवे पर जुम करके चुमेला सखी भातार मोरा फोन